रायपुर के महापौर एजाज ढेबर हा भारतीय जनता पार्टी के नेता मन ऊपर आवास योजना के फॉर्म भराए के नाम म लोगन मन ला दिग्भ्रमित करे के लगाइन हवे आरोप। ये बात के दीन हवे कलेक्टर ला ज्ञापन। रायपुर नगर निगम के महापौर एजाज ढेबर ह भाजपा विधायक अउ भाजपा के नेता मन ऊपर आरोप लगाइन हे कि ओमन मन बिना कोई सूचना के प्रधानमंत्री आवास योजना के तहत फॉर्म भर के लोगन मन ला भ्रमित करे के कोशिश करत हे। नगरीय निकाय अभी नजदीक आवत हे, एखर सेती भाजपा नेता मन डहार ले पीएम आवास योजना के नाम में जोन प्रचार करे जात हे, ओकर से मतदाता मन में कंफ्यूजन के स्थिति भी पैदा होवत हे। एजाज ढेबर अपन बयान म किहिन कि जेमन के पास पट्टा वाले जमीन नइ हे या जेमन के पहले ही सर्वेक्षण में नाम आ चुके हे, ऐसे ही हितग्राही मन ला फॉर्म भराए के प्रयास करे जात हे, जेखर से ओमन के वोट पार्टी ला मिल सके। महापौर ह महतारी वंदन योजना के भी चर्चा करिन अउ किहिन कि यहू योजना के नाम में कतकोन महिला मन के फॉर्म भराए गिस हे, जेमन ला अभी तक के हितग्राही के रूप में सूची में शामिल नहीं करे गे हे। कल पार्षद दल की बैठक थी, इसमें माननीय हमारे पूरे पार्षद दल, हमारे सभी एमआईसी गण, सभी हमारे जोन अध्यक्ष गण, कल हम लोग सब वहाँ पर मौजूद थे। और कल पार्षद दल में यह निर्णय लिया गया कि जो प्रधानमंत्री आवास योजना का फॉर्म 2.0, वो बेदर्दी से भराया जा रहा है और जिसके पास पट्टा नहीं है, जिसकी धरते में जमीन है, जिसकी तालाब के किनारे जमीन है, जिसकी नहर के किनारे जमीन है, एक मुहिम के तहत चुपके चुपके फॉर्म भराया जा रहा है। जिस तरीके से चुपके चुपके ये लोग ने फॉर्म महतारी वंदन योजना का ये लोग ने भराए, ये लोग वैलिड नहीं है। कल अगर चुनाव होगा, अगर उनको मकान नहीं मिलता, हमने पार्षद दल में यह भी निर्णय लिया गया कि जो वैलिड है, जिनके पास पूरे डॉक्यूमेंट्स हैं, जिनके पास पट्टा है, जिनमें कहीं कोई दिक्कत नहीं है, उसको जरूर आप मकान उपलब्ध कराएं। मगर आप ऐसे ऐसे लोगों का फॉर्म भरा ले रहे हैं जिसका कहीं पर भी कोई भी वजूद नहीं है, जिसके पास कोई कागज नहीं। आप हर घर घर में आप पट्टा भरा, मतलब आप फॉर्म भरवा रहे हैं, तो मुझे लगता है कि कहीं ना कहीं ये कल चल के बहुत बड़े परेशानी खड़ी होने वाली है। विधायक लोग अपने घर घर में प्रधानमंत्री आवास का पट्टे को भरवा रहे हैं, चाहे मोतीलाल साहू जी हो, चाहे पुरंदर मिश्रा जी हो, उनके घर घर में ये फॉर्म भराया जा रहा है। तो हमारा विरोध यही है कि ये पट्टे को जो वैलिड है, जो वाकई में जिनके पास सब कुछ डॉक्यूमेंट है, उनको दिया जाए। ये संबंध में कांग्रेस के पार्षद मन महापौर के नेतृत्व में रायपुर के कलेक्टर ला ज्ञापन भी सौंपिन अउ भाजपा के नेता मन के जौन प्रयास हे ओकर खिलाफ जांच के भी मांग करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।